स्वयमेवात्मनात्मानौ वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावनभूतेश जगत्पते स्वयमेवात्मनात्मानौ स्वयमेवात्म ಸ್ವಯಮೇವಾತ್ಮನಾತ್ಮನೌ ಈ ಚರಣದಲ್ಲಿ ವ ಮತ್ತೆ ನ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಎರಡು ದೀರ್ಘ ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಇದೆ ದೀರ್ಘಾಕ್ಷರವನ್ನು ದೀರ್ಘ ಹಾಡಿದ ನಂತರ ಆಘಾತ ಬರಬೇಕು ಇದನ್ನ ಗಮನದಲ್ಲಿಡಬೇಕು ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾ ರೀತಿ ಸ್ವಯಮೇವಾತ್ಮನಾತ್ಮನೌ वेत्थत्वं वेत्थत्वं थमिलितघत वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश भूतभावन भू महाप्राण दीर्घ भा महाप्राण दीर्घ भूतभावन भूतेश ಇಲ್ಲಿ ಶ ರಸ್ವ ಭೂತೇಶ ಈ ರೀತಿ ಶ ನ ದೀರ್ಘ ಮಾಡಬಾರ್ದು ಭೂತೇಶ ದೇವ ದೇವ ಜಗತ್ಪತೆ ದೇವ ದೇವ ಎರಡುವ ರಸ್ವ ಬರಬೇಕು ಅದಕ್ಕಾಗಿ ಮುಂದಿನ ಶಬ್ದವನ್ನ ದೇವ ದೇವ ಇದಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಿ ಹೇಳಬೇಕು देव देवदेव जगत्पतेीति नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार स्वयमेवात्मनात्मानौ वेथत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव देव जगत्पते र